मुश्किलातू पेश अची रहियूं आहिनि जॾहिं त शहर में बिजली जी फराहमी मुकमिल बहाल न थी सघी आहे ऐं मरी में पाइप लाइनुनि में पाणी ॼमण सबब शेरी पाणी जी खोट खे मुंहुं ॾेई रहिया आहिनि यादि रहे त सत जनवरी जी राति मरी में सख़्तु बर्फ़बारी ऐं सिआन जी रश सबबि सूरताल ख़राब थी वई हुई जंहिं नतीजे में गाडि॒युनि में फाथल टेवीह ड॒णा फोत थी विया हुआ वाक़े खां पोइ मक़ाम खे आफ़त सटियल करार ॾेई एमरजेंसी लागू कई हुई मजीद खबरों और तफ्लत के लिए विजिट करें हमारी वेबसाइट डब्ल्यू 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 डॉट अवामी न्यूज़ एच डी डॉट कॉम